ला युहिब्बुल्लाहुल जहर बिस्सूइ मिनल क़ौलि इल्ला मन ज़ुलिम व कान अल्लाहु समीअन अलीमा इन तुब्दू खैरन औ तुख्फूहु औ तअफू अन सूइन फ़इन्नल्लाह कान अफ़ुव्वन क़दीरा इन्नल्लज़ीना यकफ़ुरून बिल्लाहि व रुसुलिहि व युरीदून अन युफ़र्रिक़ू बैनल्लाहि व रुसुलिहि व यक़ूलून नुअ्मिनु बिबअज़िन व नकफ़ुरु बिबअज़िन व युरीदून अन यत्तख़िज़ू बैन ज़ालिका सबीला उलाइका हुमुल काफ़िरून हक़्क़न व अअतदना लिल काफ़िरीन अज़ाबन मुहीना। वल्लज़ीना आमनू बिल्लाहि व रुसुलिहि व लम युफ़र्रिक़ू बैन अहदिन मिनहुम उलाइका सौफ़ युअतीहिम उजूरहुम व काना अल्लाहु गफ़ूरर रहीमा। यसअलुका अह्लुल किताबि अन तुनज़्ज़िला अलैहिम किताबन मिनस समाइ फ़क़द सअलू मूसा अकबर मिन ज़ालिका फ़क़ालू अरिना अल्लाह जहरतन फ़अख़ज़तहुमुस साइक़तु बिज़ुल्मिहिम सुम्मा इत्तख़ज़ुल इज्ल मिन बअदि मा जाअतहुमुल बय्यिनातु फ़अफ़ौना अन ज़ालिका व आतैना मूसा सुल्तानम मुबीना। वरफ़अना फ़ौक़हुमुत तूर बिमीसाक़िहिम वक़ुलना लहुम उद्ख़ुलुल बाब सुज्जदन वक़ुलना लहुम ला तअदू फ़िस्सब्ति वअख़ज़ना मिनहुम मीसाक़न ग़लीज़ा फ़बिमा नक़ज़िहिम मीसाक़हुम व कुफ़्रिहिम बिआयातिल्लाहि व क़त्लिहिमुल अंबियाअ बिग़ैरि हक़्क़िन व क़ौलिहिम क़ुलूबुना ग़ुल्फ़ बल तबअल्लाहु अलैहा बिकुफ़्रिहिम फ़ला युअमिनून इल्ला क़लीला व बिकुफ़्रिहिम व क़ौलिहिम अला मर्यम बुहतानन अज़ीमा व क़ौलिहिम इन्ना क़तलनल मसीहा ईसा इब्न मर्यम रसूलल्लाहि व मा क़तलूहु व मा सलबूहु वलाकिन शुब्बिह लहुम व इन्नल लज़ीना इख्तलफ़ू फ़ीहि लफ़ी शक्किन मिन्हु मा लहुम बिही मिन इल्मिन इल्ला इत्तिबाअज़-ज़न्नि व मा क़तलूहु यक़ीना बल रफ़अहु अल्लाहु इलैहि व काना अल्लाहु अज़ीज़न हकीमा। व इन मिन अह्लिल किताबि इल्ला लयुअमिनन्न बिही क़ब्ल मौतिही व यौमल क़ियामति यकूनु अलैहिम शहीदा फ़बिज़ुल्मिन मिनल्लज़ीना हादू हर्रमना अलैहिम तय्यिबातिन उहिल्लत लहुम व बिसद्दिहिम अन सबीलिल्लाहि कसीरा व अख़्ज़िहिमुर रिबा व क़द नुहू अन्हु व अक्लिहिम अम्वालन नासि बिल-बातिल व अअतदना लिल-काफ़िरीन मिनहुम अज़ाबन अलीमा। लाकिनिर रासिख़ून फ़िल इल्मि मिनहुम वल मुअमिनून युअमिनून बिमा उन्ज़िला इलैका व मा उन्ज़िला मिन क़ब्लिका वल मुक़ीमीनस-सलाता वल मुअतूनज़-ज़काता वल मुअमिनून बिल्लाहि वल यौमिल आख़िरि उलाइका सनु'तीहिम अजरन अज़ीमा। इन्ना औहैना इलैका कमा औहैना इला नूहिन वन नबिय्यीन मिन बअदिही व औहैना इला इब्राहीम व इस्माईल व इसहाक व याक़ूब वल अस्बाति व ईसा व अय्यूब व यूनुस व हारून व सुलैमान व आतैना दाऊद ज़बूरा व रुसुलन क़द क़ससनाहुम अलैका मिन क़ब्लु व रुसुलन लम नक़्सुसहुम अलैका व कल्लमल्लाहु मूसा तक़लीमा रुसुलन मुबश्शिरीन व मुन्ज़िरीन लिअल्ला यकून लिन्नासि अलल्लाहि हुज्जतुन बअदर रुसुलि व काना अल्लाहु अज़ीज़न हकीमा। लाकिनिल्लाहु यशहदु बिमा अंज़ला इलैका अंज़लहु बिइल्मिही वल मलाइकतु यशहदून व कफ़ा बिल्लाहि शहीदा इन्नल्लज़ीना कफ़रू व सद्दू अन सबीलिल्लाहि क़द ज़ल्लू ज़लालन बഈदा इन्नल्लज़ीना कफ़रू व ज़लमू लम यकुनिल्लाहु लियग़फ़िर लहुम व ला लियहदियहुम तरीक़ा इल्ला तरीक़ जहन्नम ख़ालिदीन फ़ीहा अबदन व कान ज़ालिका अलल्लाहि यसीरा। या अय्युहन नासु क़द जाअकुमुर रसूलु बिल हक़्क़ि मिर रब्बिकुम फ़आमिनू खैरल लकुम व इन तकफ़ुरू फ़इन्न लिल्लाहि मा फ़िस समावाति वल अर्दि व काना अल्लाहु अलीमन हकीमा। या अह्लल किताबि ला तग़लू फ़ी दीनिकुम व ला तक़ूलू अलल्लाहि इल्लल हक़्क़ इन्नमल मसीहु ईसा इब्नु मर्यम रसूलुल्लाहि व कलिमतुहु अलक़ाहा इला मर्यम व रूहन मिन्हु फ़आमिनू बिल्लाहि व रुसुलिहि व ला तक़ूलू सलासा इंतहू खैरल लकुम इन्नमल्लाहु इलाहुन वाहिद सुब्हानहु अन यकून लहु वलद लहु मा फ़िस समावाति व मा फ़िल अर्दि व कफ़ा बिल्लाहि वकीला। लन यस्तन्किफ़ल मसीहु अन यकून अब्दन लिल्लाहि वलल मलाइकतुल मुक़र्रबून व मन यस्तन्किफ़ अन इबादतिहि व यस्तकबिर फ़सयहशुरुहुम इलैहि जमीआ फ़अम्मल्लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहाति फ़युवफ़्फ़ीहिम उजूरहुम व यज़ीदुहुम मिन फ़ज़्लिहि व अम्मल्लज़ीना इस्तन्कफ़ू वस्तकबरू फ़युअज़्ज़िबुहुम अज़ाबन अलीमन व ला यजिदून लहुम मिन दूनिल्लाहि वलिय्यन व ला नसीरा। या अय्युहन नासु क़द जाअकुम बुरहानुम मिर रब्बिकुम व अंज़लना इलैकुम नूरन मुबीना फ़अम्मल्लज़ीना आमनू बिल्लाहि वअतसमू बिही फ़सयुदख़िलुहुम फ़ी रहमतिन मिन्हु व फ़ज़लिन व यहदीहिम इलैहि सिरातन मुस्तक़ीमा।
यस्तफ्तूनक कुलिल्लाहु युफ्तीकुम फिल कलालह इन इम्रुउन हलक लैसा लहु वलदुन वलहु उख्तुन फलहा निस्फु मा तरक वहुव यरिसुहा इन लम यकुल लहा वलद फ़इन कानत इस्नतैनि फलहुमा अस्सुलुसानि मिम्मा तरक व इन कानू इख्वतन रिजालन व निसाअन फलिज़्ज़करि मिस्लु हज़्ज़िल उन्सयैन युबय्यिनुल्लाहु लकुम अन तज़िल्लू वल्लाहु बिकुल्लि शैइन अलीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। या अय्युहल्लज़ीना आमनू औफू बिलउक़ूद उहिल्लत लकुम बहीमतुल अनआम इल्ला मा युतला अलैकुम गैर मुहिल्लिस सैद व अंतुम हुरुम इन्नल्लाहा यहकुमु मा युरीद। या अय्युहल्लज़ीना आमनू ला तुहिल्लू शआइरल्लाहि वलश शहरल हराम वलल हदिय वलल क़लाइद वला आमीनल बैतुल हराम यब्तगून फ़ज़लन मिन रब्बिहिम व रिज़वाना वइज़ा हलल्तुम फ़ास्तादू वला यजरिमन्नकुम शनआनु क़ौमिन अन सद्दूकुम अनिल मस्जिदिल हरामि अन तअतदू व तआवनू अलल बिर्रि वत्तक़वा वला तआवनू अलल इस्मि वल उद्वानि वत्तक़ुल्लाहा इन्नल्लाहा शदीदुल इक़ाब। हुर्रिमत अलैकुमुल मैततु वद्दमु वलहमुल खिंज़ीरि वमा उहिल्ल लिगैरिल्लाहि बिहि वल्मुनख़निक़तु वल्मौक़ूज़तु वल्मुतरद्दियतु वन्नतीहतु वमा अकलस सबउ इल्ला मा ज़क्कैतुम वमा ज़ुबिह अलन नुस्बि व अन तस्तक़सिमू बिल अज़लाम ज़ालिकुम फ़िस्क़। अल-यौम यइसल्लज़ीना कफ़रू मिन दीनिकुम फ़ला तख़शौहुम वख़शौन। अल-यौम अक्मलतु लकुम दीनकुम व अत्ममतु अलैकुम निअमती व रज़ीतु लकुमुल इस्लाम दीना फमन इज़्तुर्रा फ़ी मख़मसतिन गैर मुतजानिफ़िन लिइस्मिन फ़इन्नल्लाहा गफ़ूरुर रहीम। यसअलूनक माज़ा उहिल्ल लहुम कुल उहिल्ल लकुमुत तय्यिबातु वमा अल्लमतुम मिनल जवारिहि मुकल्लिबीन तुअल्लिमूनहुन्ना मिम्मा अल्लमकुमुल्लाहु फ़कुलू मिम्मा अमसकना अलैकुम वज़्कुरुस्मल्लाहि अलैहि वत्तक़ुल्लाहा इन्नल्लाहा सरीउल हिसाब। अल-यौम उहिल्ल लकुमुत तय्यिबातु व तआमुल लज़ीना ऊतुल किताब हिल्लुल लकुम व तआमुकुम हिल्लुल लहुम वल मुहसनातु मिनल मुअमिनाति वल मुहसनातु मिनल लज़ीना ऊतुल किताब मिन क़ब्लिकुम इज़ा आतयतुमूहुन्ना उजूरहुन्ना मुहसिनीन गैर मुसाफ़िहीन वला मुत्तख़िज़ी अक़दान वमन यकफ़ुर बिल ईमानि फ़क़द हबित अमलुहु व हुव फ़िल आख़िरति मिनल ख़ासिरीन। या अय्युहल्लज़ीना आमनू इज़ा क़ुमतुम इलस्सलाति फ़ग़सिलू वुजूहकुम व अयदियकुम इलल मराफ़िक़ि वम्सहू बिरुऊसिकुम व अर्जुलकुम इलल कअबैन व इन कुन्तुम जुनुबन फ़त्तहरू व इन कुन्तुम मर्ज़ा औ अला सफ़रिन औ जाअ अहदुम मिनकुम मिनल गाइति औ लामस्तुमुन निसाअ फ़लम तजिदू माअन फ़तयम्ममू सईदन तय्यिबन फ़म्सहू बिवुजूहिकुम व अयदीकुम मिन्हु मा युरीदुल्लाहु लियजअल अलैकुम मिन हरजिन वलाकिन युरीदु लियुत्तहिरकुम व लियुतिम्म निअमतहु अलैकुम लअल्लकुम तशकुरून। वज़्कुरू निअमतल्लाहि अलैकुम व मीसाक़हुल्लज़ी वासक़कुम बिही इज़ क़ुल्तुम समिअना व अतअना वत्तक़ुल्लाह इन्नल्लाहा अलीमुम बिज़ातिस सुदूर। या अय्युहल्लज़ीना आमनू कूनू क़व्वामीन लिल्लाहि शुहदाअ बिल-क़िस्ति व ला यजरिमन्नकुम शनआनु क़ौमिन अला अल्ला तअदिलू इअदिलू हुव अक़रबु लित्तक़वा वत्तक़ुल्लाहा इन्नल्लाहा ख़बीरुम बिमा तअमलून। वअदल्लाहुल्लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहाति लहुम मग़फ़िरतुन व अज्रुन अज़ीम वल्लज़ीना कफ़रू व कज़्ज़बू बिआयातिना उलाइका अस्हाबुल जहीम। या अय्युहल्लज़ीना आमनू उज़्कुरू निअमतल्लाहि अलैकुम इज़ हम्म क़ौमुन अन यबसुतू इलैकुम अयदियहुम फ़कफ़्फ़ अयदियहुम अन्कुम वत्तक़ुल्लाहा व अलल्लाहि फ़ल्यतवक्कलिल मुअ्मिनून। वलक़द अख़ज़ल्लाहु मीसाक़ बनी इस्राईल व बअसना मिनहुम इस्नई अशर नक़ीबा व क़ालल्लाहु इन्नी मअकुम लइन अक़मतुमुस्सलात व आतयतुमुज़ ज़कात व आमनतुम बिरुसुली व अज़्ज़रतुमूहुम व अक़रज़्तुमुल्लाह क़र्ज़न हसनन लउकफ़्फ़िरन्न अन्कुम सय्यिआतिकुम व लउद्खिलन्नकुम जन्नातिन तजरी मिन तहतिहल अन्हारु फमन कफ़र बअद ज़ालिका मिनकुम फ़क़द ज़ल्ल सवाअस सबील। फ़बिमा नक़ज़िहिम मीसाक़हुम लअन्नाहुम व जअलना क़ुलूबहुम क़ासियतन युहर्रिफ़ूनल कलिम अन मवाज़िइहि व नसू हज़्ज़म मिम्मा ज़ुक्किरू बिही व ला तज़ालु तत्तलिअु अला ख़ाइनतिन मिनहुम इल्ला क़लीलन मिनहुम फ़अफ़ु अन्हुम वस्फ़ह इन्नल्लाहा युहिब्बुल मुहसिनीन।
ومن الذين قالوا إنا نصارى أخذنا ميثاقهم فنسوا حظا مما ذكروا به فأغرينا بينهم العداوة والبغضاء إلى يوم القيامة وسوف ينبئهم الله بما كانوا يصنعون. يا أهل الكتاب قد جاءكم رسولنا يبين لكم كثيرا مما كنتم تخفون من الكتاب ويعفو عن كثير قد جاءكم من الله نور وكتاب مبين يهدي به الله من اتبع رضوانه سبل السلام ويخرجهم من الظلمات إلى النور بإذنه ويهديهم إلى صراط مستقيم. لقد كفر الذين قالوا إن الله هو المسيح ابن مريم قل فمن يملك من الله شيئا إن أراد أن يهلك المسيح ابن مريم وأمه ومن في الأرض جميعا ولله ملك السماوات والأرض وما بينهما يخلق ما يشاء والله على كل شيء قدير. وقالت اليهود والنصارى نحن أبناء الله وأحباؤه قل فلم يعذبكم بذنوبكم بل أنتم بشر ممن خلق يغفر لمن يشاء ويعذب من يشاء ولله ملك السماوات والأرض وما بينهما وإليه المصير. يا أهل الكتاب قد جاءكم رسولنا يبين لكم على فترة من الرسل أن تقولوا ما جاءنا من بشير ولا نذير فقد جاءكم بشير ونذير والله على كل شيء قدير. وإذ قال موسى لقومه يا قوم اذكروا نعمة الله عليكم إذ جعل فيكم أنبياء وجعلكم ملوكا وآتاكم ما لم يؤت أحدا من العالمين يا قوم ادخلوا الأرض المقدسة التي كتب الله لكم ولا ترتدوا على أدباركم فتنقلبوا خاسرين. قالوا يا موسى إن فيها قوما جبارين وإنا لن ندخلها حتى يخرجوا منها فإن يخرجوا منها فإنا داخلون. قال رجلان من الذين يخافون أنعم الله عليهم ادخلوا عليهم الباب فإذا دخلتموه فإنكم غالبون وعلى الله فتوكلوا إن كنتم مؤمنين. قالوا يا موسى إنا لن ندخلها أبدا ما داموا فيها فاذهب أنت وربك فقاتلا إنا هاهنا قاعدون. قال رب إني لا أملك إلا نفسي وأخي فافرق بيننا وبين القوم الفاسقين. قال فإنها محرمة عليهم 40 سنة يتيهون في الأرض فلا تأس على القوم الفاسقين. واتل عليهم نبأ ابني آدم بالحق إذ قربا قربانا فتقبل من أحدهما ولم يتقبل من الآخر قال لأقتلنك قال إنما يتقبل الله من المتقين. لئن بسطت إلي يدك لتقتلني ما أنا بباسط يدي إليك ليقتلك إني أخاف الله رب العالمين. إني أريد أن تبوء بإثمي وإثمك فتكون من أصحاب النار وذلك جزاء الظالمين. فطوعت له نفسه قتل أخيه فقتله فأصبح من الخاسرين. فبعث الله غرابا يبحث في الأرض ليريه كيف يواري سوءة أخيه قال يا ويلتى أعجزت أن أكون مثل هذا الغراب فواري سوءة أخي فأصبح من النادمين. من أجل ذلك كتبنا على بني إسرائيل أنه من قتل نفسا بغير نفس أو فساد في الأرض فكأنما قتل الناس جميعا ومن أحياها فكأنما أحيا الناس جميعا. ولقد جاءتهم رسلنا بالبينات ثم إن كثيرا منهم بعد ذلك في الأرض لمسرفون. إنما جزاء الذين يحاربون الله ورسوله ويسعون في الأرض فسادا أن يقتلوا أو يصلبوا أو تقطع أيديهم وأرجلهم من خلاف أو ينفوا من الأرض ذلك لهم خزي في الدنيا ولهم في الآخرة عذاب عظيم. إلا الذين تابوا من قبل أن تقدروا عليهم فاعلموا أن الله غفور رحيم. يا أيها الذين آمنوا اتقوا الله وابتغوا إليه الوسيلة وجاهدوا في سبيله لعلكم تفلحون. إن الذين كفروا لو أن لهم ما في الأرض جميعا ومثله معه ليفتدوا به من عذاب يوم القيامة ما تقبل منهم ولهم عذاب أليم. يريدون أن يخرجوا من النار وما هم بخارجين منها ولهم عذاب مقيم. والسارق والسارقة فاقطعوا أيديهما جزاء بما كسبا نكالا من الله والله عزيز حكيم. فمن تاب من بعد ظلمه وأصلح فإن الله يتوب عليه إن الله غفور رحيم. ألم تعلم أن الله له ملك السماوات والأرض يعذب من يشاء ويغفر لمن يشاء والله على كل شيء قدير.
या अय्युहर रसूल ला यहज़ुनका अल्लज़ीना युसारिऊना फिल कुफ्रि मिनल्लज़ीना क़ालू आमन्ना बिअफ़वाहिहिम वलम तुअमिन क़ुलूबुहुम व मिनल्लज़ीना हादू सम्माऊना लिलकज़िबि सम्माऊना लिक़ौमिन आख़रीन लम यअतूका युहर्रिफ़ूनल कलिमा मिन बअदि मवाज़िइहि यक़ूलूना इन ऊतीतुम हाज़ा फ़ख़ुज़ूहु व इन लम तुअतूहु फ़ाहज़रू व मन युरिदिल्लाहु फ़ितनतहु फ़लन तमलिका लहु मिनल्लाहि शैआ उलाइका अल्लज़ीना लम युरिदिल्लाहु अन युत्तहिरा क़ुलूबहुम लहुम फ़िद्दुनिया ख़िज़्युन व लहुम फ़िल आख़िरति अज़ाबुन अज़ीम सम्माऊना लिलकज़िबि अक्कालूना लिस्सुह्ति फ़इन जाऊक फ़ाहकुम बैनहुम औ अअरिज़ अन्हुम व इन तुअरिज़ अन्हुम फ़लन यज़ुर्रूक शैआ व इन हकमत फ़ाहकुम बैनहुम बिलक़िस्ति इन्नल्लाह युहिब्बुल मुक़सितीन वकैफ़ युहक्किमूनक व इंदहुमुत-तौरातु फ़ीहा हुक्मुल्लाहि सुम्म यतवल्लौना मिन बअदि ज़ालिक व मा उलाइका बिलमुअ्मिनीन इन्ना अंज़लना-त-तौरात फ़ीहा हुदन व नूर यहकुमु बिहा-न-नबिय्यूना अल्लज़ीना असलमू लिल्लज़ीना हादू वर-रब्बानिय्यूना वल-अहबारू बिमा-स्तुहफ़िज़ू मिन किताबिल्लाहि व कानू अलैहि शुहदाअ फ़ला तख़शवुन-नास वख़शवनी व ला तश्तरू बिआयाती समनन क़लीला वमन लम यहकुम बिमा अंज़लल्लाहु फ़उलाइका हुमुल काफ़िरून वकतबना अलैहिम फ़ीहा अन्नन-नफ़्स बिन-नफ़्सि वल-ऐन बिल-ऐनि वल-अन्फ़ बिल-अन्फ़ि वल-उज़ुन बिल-उज़ुनि वस्सिन्न बिस्सिन्नि वल-जुरूह क़िसास फ़मन तसद्दक़ बिही फ़हुव कफ़्फ़ारतुन लहु वमन लम यहकुम बिमा अंज़लल्लाहु फ़उलाइका हुमुज़-ज़ालिमून वक़फ़्फ़यना अला आथारिहिम बिईसा इब्न मर्यम मुसद्दिक़न लिमा बैन यदैहि मिनत-तौराति व आतैनाहुल इंजील फ़ीहि हुदन व नूरुन व मुसद्दिक़न लिमा बैन यदैहि मिनत-तौराति व हुदन व मौइज़तन लिल-मुत्तक़ीन वलयहकुम अहलुल इंजील बिमा अंज़लल्लाहु फ़ीहि वमन लम यहकुम बिमा अंज़लल्लाहु फ़उलाइका हुमुल फ़ासिक़ून वअंज़लना इलैकल किताब बिल-हक़्क़ि मुसद्दिक़न लिमा बैन यदैहि मिनल किताबि व मुहैमिनन अलैहि फ़हकुम बैनहुम बिमा अंज़लल्लाहु व ला तत्तबि अहवाअहुम अम्मा जाअक मिनल हक़्क़ लिकुल्लिन जअलना मिनकुम शिरअतन व मिनहाजा वलौ शाअल्लाहु लजअलकुम उम्मतन वाहिदतन वलाकिन लियब्लुवकुम फ़ीमा आताकुम फ़ास्तबिकुल ख़ैराति इलल्लाहि मर्जिउकुम जमीअन फ़युनब्बिउकुम बिमा कुन्तुम फ़ीहि तख़्तलिफ़ून वअनिहकुम बैनहुम बिमा अंज़लल्लाहु व ला तत्तबि अहवाअहुम वहज़रहुम अन यफ्तिनूक अन बअदि मा अंज़लल्लाहु इलैक फ़इन तवल्लौ फ़अलम अन्नमा युरीदुल्लाहु अन युसीबहुम बिबअदि ज़ुनूबिहिम व इन्न कसीरम मिनन्नासि लफ़ासिक़ून अफ़हुक्मल जाहिलिय्यति यबग़ून वमन अहसनु मिनल्लाहि हुक्मन लिक़ौमिन युक़िनून या अय्युहल्लज़ीना आमनू ला तत्तख़िज़ुल यहूद वन्नसारा औलिया बअज़ुहुम औलियाउ बअज़िन वमन यतवल्लहुम मिनकुम फ़इन्नहु मिनहुम इन्नल्लाह ला यहदिल क़ौमज़-ज़ालिमीन फ़तरल्लज़ीन फ़ी क़ुलूबिहिम मरज़ुन युसारिऊना फ़ीहिम यक़ूलूना नख़शा अन तुसीबना दाइरह फ़असल्लाहु अन यअतिय बिल-फ़तहि औ अम्रिन मिन इंदिहि फ़युस्बिहू अला मा असर्रू फ़ी अनफ़ुसिहिम नादिमीन वयक़ूलुल्लज़ीना आमनू अहाउलाइल्लज़ीना अक़समू बिल्लाहि जहद ऐमानिहिम इन्नहुम लमअकुम हबितत अअमालुहुम फ़अस्बहू ख़ासिरीन या अय्युहल्लज़ीना आमनू मन यर्तद्द मिनकुम अन दीनिहि फ़सौफ़ यअतिल्लाहु बिक़ौमिन युहिब्बुहुम व युहिब्बूनहु अज़िल्लतिन अलल मुअ्मिनीना अ'iज़्ज़तिन अलल काफ़िरीन युजाहिदूना फ़ी सबीलिल्लाहि व ला यख़ाफ़ूना लौमत लाइम ज़ालिक फ़ज़्लुल्लाहि यु'तीहि मन यशाअु वल्लाहु वासिउन अलीम इन्नमा वलिय्युकुमुल्लाहु व रसूलुहु वल्लज़ीना आमनुल्लज़ीना युक़ीमूनस्सलाता व यु'तूनज़्ज़काता व हुम राकिऊन व मन यतवल्लल्लाह व रसूलहु वल्लज़ीना आमनू फ़इन्न हिज़्बल्लाहि हुमुल गालिबून या अय्युहल्लज़ीना आमनू ला तत्तख़िज़ुल्लज़ीना इत्तख़ज़ू दीनकुम हुज़ुवन व ल'iबन मिनल्लज़ीना ऊतुल किताब मिन क़ब्लिकुम वल कुफ़्फ़ार औलियाअ वत्तक़ुल्लाह इन कुन्तुम मुअ्मिनीन वइज़ नादैतुम इलस्सलाति इत्तख़ज़ूहा हुज़ुवन व ल'iबा ज़ालिक बिअन्नहुम क़ौमुन ला यअक़िलून क़ुल या अहलल किताबि हल तनक़िमूना मिन्ना इल्ला अन आमन्ना बिल्लाहि व मा उन्ज़िला इलैना व मा उन्ज़िला मिन क़ब्लु व अन्ना अक्सरकुम फ़ासिक़ून क़ुल हल उनब्बिउकुम बिशर्रिम मिन ज़ालिका मसूबतन इंदल्लाहि मन लअनहुल्लाहु व ग़ज़िब अलैहि व जअल मिनहुमुल क़िरदता वल ख़नाज़ीर मन लअनहु
قل هل أنبئكم بشر من ذلك مثوبة عند الله من لعنه الله وغضب عليه وجعل منهم القردة والخنازير وعبد الطاغوت أولئك شر مكانا وأضل عن سواء السبيل وإذا جاءوكم قالوا آمنا وقد دخلوا بالكفر وهم قد خرجوا به والله أعلم بما كانوا يكتمون وترى كثيرا منهم يسارعون في الإثم والعدوان وأكلهم السحت لبئس ما كانوا يعملون لولا ينهاهم الربانيون والأحبار عن قولهم الإثم وأكلهم السحت لبئس ما كانوا يصنعون وقالت اليهود يد الله مغلولة غلت أيديهم ولعنوا بما قالوا بل يداه مبسوطتان ينفق كيف يشاء وليزيدن كثيرا منهم ما أنزل إليك من ربك طغيانا وكفرا وألقينا بينهم العداوة والبغضاء إلى يوم القيامة كلما أوقدوا نارا للحرب أطفأها الله ويسعون في الأرض فسادا والله لا يحب المفسدين ولو أن أهل الكتاب آمنوا واتقوا لكفرنا عنهم سيئاتهم ولأدخلناهم جنات النعيم ولو أنهم أقاموا التوراة والإنجيل وما أنزل إليهم من ربهم لأكلوا من فوقهم ومن تحت أرجلهم منهم أمة مقتصدة وكثير منهم ساء ما يعملون يا أيها الرسول بلغ ما أنزل إليك من ربك وإن لم تفعل فما بلغت رسالته والله يعصمك من الناس إن الله لا يهدي القوم الكافرين قل يا أهل الكتاب لستم على شيء حتى تقيموا التوراة والإنجيل وما أنزل إليكم من ربكم وليزيدن كثيرا منهم ما أنزل إليك من ربك طغيانا وكفرا فلا تأس على القوم الكافرين إن الذين آمنوا والذين هادوا والصابئون والنصارى من آمن بالله واليوم الآخر وعمل صالحا فلا خوف عليهم ولا هم يحزنون لقد أخذنا ميثاق بني إسرائيل وأرسلنا إليهم رسلا كلما جاءهم رسول بما لا تهوى أنفسهم فريقا كذبوا وفريقا يقتلون وحسبوا ألا تكون فتنة فعموا وصموا ثم تاب الله عليهم ثم عموا وصموا كثير منهم والله بصير بما يعملون لقد كفر الذين قالوا إن الله هو المسيح ابن مريم وقال المسيح يا بني إسرائيل اعبدوا الله ربي وربكم إنه من يشرك بالله فقد حرم الله عليه الجنة ومأواه النار وما للظالمين من أنصار لقد كفر الذين قالوا إن الله ثالث ثلاثة وما من إله إلا إله واحد وإن لم ينتهوا عما يقولون ليمسن الذين كفروا منهم عذاب أليم أفلا يتوبون إلى الله ويستغفرونه والله غفور رحيم ما المسيح ابن مريم إلا رسول قد خلت من قبله الرسل وأمه صديقة كانا يأكلان الطعام انظر كيف نبين لهم الآيات ثم انظر أنا يؤفكون قل أتعبدون من دون الله ما لا يملك لكم ضرا ولا نفعا والله هو السميع العليم قل يا أهل الكتاب لا تغلوا في دينكم غير الحق ولا تتبعوا أهواء قوم قد ضلوا من قبل وأضلوا كثيرا وضلوا عن سواء السبيل لعن الذين كفروا من بني إسرائيل على لسان داود وعيسى بن مريم ذلك بما عصوا وكانوا يعتدون كانوا لا يتناهون عن منكر فعلوه لبئس ما كانوا يفعلون ترى كثيرا منهم يتولون الذين كفروا لبئس ما قدمت لهم أنفسهم أن سخط الله عليهم وفي العذاب هم خالدون ولو كانوا يؤمنون بالله والنبي بما أنزل إليهم اتخذوهم أولياء ولكن كثيرا منهم فاسقون لا تجدن أشد الناس عداوة للذين آمنوا اليهود والذين أشركوا ولتجدن أقربهم مودة للذين آمنوا الذين قالوا إنا نصارى ذلك بأن منهم قسيسين ورهبانا وأنهم لا يستكبرون